ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। ओम नेत्रादिन्यां केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, वर्धनाभाय नमः, दामोदराय नमः, श्रीकृष्णाय नमः, वासुदेवाय नमः, प्रचन्नाय नमः, निवृत्ताय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षिताय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीकृष्ण परब्रह्मणे नमः। ओम तिष्ठन्तभद्रसाचाः ये देवं बालकाः ये तेषां विरोधेन ब्रह्माक्रमणमार्वेद। ओम भुवः ओम स्वः ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यं ओम दच्छमुद्रदेन्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम ज्योतिरसम्प्रदं ब्रह्मा भूर्भुवस्वरम् श्री भगवताग्नेय भगवद्गीते तृतीयसमये द्वितीयमुहूर्ते श्री महाविष्णुराज्ञेय पौर्णमास्याद्य ब्रह्मणः द्वितीयप्रान्ते श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्दिरे कलियुगे प्रथमपादे जम्बोद्वीपे भद्रदेशे भद्रकण्ठे मेरुवाहिनीविभागे श्रीशैलस्य वायुविभागे महानद्योर्मध्यदेशे स्मृतमानं व्यावहारिक आन्द्रमानः श्री प्रणव ब्रह्मचर्य शुभलक्ष्य दुबुध शुभवासरे शुभनक्षत्र शुभयोगकरण एवं विशेषप्रतिष्ठायाम् अस्यां दुबुध सिद्धमानस्य गोत्रस्य नामस्य देवी रेड्डी नामस्य सहकुटुम्बानां आनन्दे गोत्रस्य रामसोमेश्वर रावणामस्य सुजातानन्दस्य नद्या श्रीवल्ली सत्यसाईनन्दस्य आश्रितश्री शिवश्रावणीनन्दस्य सहकुटुम्बानां महादेवीनन्दस्य चित्तानक्षत्रः सत्यप्रकाशनन्दस्य पूर्वाषाढनक्षत्रः सनातनगोत्रस्य सहकुटुम्बानां बुद्धनागलगोत्रस्य तल्लपल्ली वरप्रसादनन्दस्य तल्लपल्ली नागरायनन्दस्य तल्लपल्ली विकासनन्दस्य तल्लपल्ली विनयनन्दस्य तल्लपल्ली सावित्रीनन्दस्य सहकुटुम्बानां के.एस. रविकुमारनन्दस्य सुधा पूर्णमानन्दस्य रोहितश्रीनन्दस्य जाह्नवीश्रीनन्दस्य कुसुमानन्दस्य अमिषिगोत्रः सहकुटुम्बानां राजनौलगोत्रस्य जयकृष्णानन्दस्य सुनीतानन्दस्य शेषभवानीनन्दस्य हरिप्रियानन्दस्य बंगारयनन्दस्य सहकुटुम्बानां मैडिपालगोत्रस्य बंगारयनन्दस्य कृष्णकुमारीनन्दस्य रमेशकुमारनन्दस्य वेङ्कटलक्ष्मीनन्दस्य रोहन्नन्दस्य सहकुटुम्बानां वी सुब्रह्मण्य नन्दस्य विशाखानक्षत्रः अनन्तलक्ष्मीनन्दस्य पुनर्वसुनक्षत्रः गौतमनन्दस्य उत्तराभाद्रानक्षत्रः बालान्वसनन्दस्य मूलानक्षत्रः सहकुटुम्बानां शिवगोत्रस्य चन्न शङ्करराजनन्दस्य चन्न शैलजानन्दस्य चन्न ओङ्कारनन्दस्य चन्न शिवानन्दस्य सहकुटुम्बानां हरिदासगोत्रस्य यज्ञेश्वर वेङ्कटाचलनन्दस्य मूलानक्षत्रः धर्मपतिनन्दस्य सहकुटुम्बानां फणिराजनन्दस्य महालक्ष्मीनन्दस्य पूर्वाषाढनक्षत्रः सहकुटुम्बानां दुर्गाशङ्करप्रियानन्दस्य हस्तानक्षत्रः मारुतिसञ्जीवकुमारनन्दस्य उत्तराभाद्रानक्षत्रः सहकुटुम्बानां महावीरगोत्रस्य अभिनन्दस्य अभिज्ञानन्दस्य सहकुटुम्बानां नरसिंहगोत्रस्य लक्ष्मीनन्दस्य सहकुटुम्बानां मामल्लगोत्रस्य श्रीनिवासनन्दस्य कृष्णकुमारीनन्दस्य ऋषिकेशनन्दस्य श्रीलक्ष्मीनन्दस्य कौण्डिन्यगोत्रस्य नवीननन्दस्य अभिज्ञानं सहकुटुम्बानां सनातनगोत्रस्य कंठकिशन उमादेवीनन्दस्य सत्यप्रकाश चैतन्यानन्द सहकुटुम्बानां चंडीगोत्रस्य
कोडूरु प्रमीलनन्दस्य सुमलतनं धागुमानं मूलाद्रिगोत्रस्य दण्डुमेन नवीनकान्तनन्दस्य दण्डुमेन दित्तिम् अनि चन्द्रनन्दस्य दण्डुमेन लौक्यश्रीनं धागुमानं शिवगोत्रस्य शङ्करनन्दस्य जन्मदिनसमये पोचमदेवता संपूर्ण अनुग्रहकटाक्षसिद्धिरस्तु। सनातनगोत्रस्य सत्यप्रकाशनन्दस्य जन्मदिनसमये पूर्वाषाढनक्षत्र जन्मदिनसमये पोचमदेवता संपूर्ण कटाक्षसिद्धिरस्तु। आत्रेयगोत्रस्य सूर्यनारायणमूर्तिनन्दस्य जन्मदिनसमये पोचमदेवता अनुग्रहकटाक्षसिद्धिरस्तु। विपर्लगोत्रस्य शंकर श्रीनिवासनन्दस्य सुहासिनं गिरीष्णं महेशं सहकुटुम्बानां गिरीष्णन्दस्य महेशन्दस्य सहकुटुम्बानां तिरुमलगोत्रस्य गंगल वेंकटकृष्णमूर्तिनन्दस्य वीरवाणिनन्दस्य दाक्षायणन्दस्य बिन्दुनन्दस्य सहकुटुम्बानां गौतमसोदरस्य भोगिभुजङ्गमण्डलमाचार्यनन्दस्य लक्ष्मीनरसिंहनन्दस्य गोपालाचार्यनन्दस्य सत्यवदनन्दस्य यामिनीनन्दस्य धामिनीनन्दस्य सहकुटुम्बानां गौतमसोदरस्य कृष्णमाचार्यनन्दस्य सूर्यमणिनन्दस्य ऐश्वर्यनन्दस्य साई हेमन्तनन्दस्य सहकुटुम्बानां ब्रह्मर्षिगोत्रस्य अमरदेवनन्दस्य कल्याणीनन्दस्य अक्षितलक्ष्मीनन्दस्य ऋतिकानन्द सहकुटुम्बानां सनातनगोत्रस्य अशोकचार्यनन्दस्य लक्ष्मीभाईनन्दस्य संतोषकुमारनन्दस्य नवज्योतिनन्दस्य कार्तिकेयनन्दस्य भानुप्रियानन्दस्य स्वातिनन्दस्य सहकुटुम्बानां अपनेनगोत्रस्य अशोकयादवनन्दस्य रूपालीनन्दस्य कौशिकनन्दस्य तोरणनन्दस्य सहकुटुम्बानां सुवर्णगोत्रस्य चन्द्रमूर्तिनन्दस्य विशालिनन्दस्य सहकुटुम्बानां पालगोत्रस्य वेङ्कटरमणरेड्डिनन्दस्य श्रीदेवीनन्दस्य साई मनोजनन्दस्य साई मनोजनन्दस्य सहकुटुम्बानां जनतालगोत्रस्य नारायणनन्दस्य अन्नपूर्णानन्दस्य शशाकेनन्दस्य सहकुटुम्बानां पालगोत्रस्य कृष्णारेड्डिनन्दस्य अमरानन्दस्य साई प्रीतमरेड्डिनन्दस्य सहकुटुम्बानां इरिकनालगोत्रस्य शरच्चन्द्रारेड्डिनन्दस्य सुप्रियान्त भगवान् रेड्डिनन्दस्य शोभानन्दस्य सहकुटुम्बानां कुर्तनालगोत्रस्य हर्षवर्धनरेड्डिनन्दस्य मनीषनन्दस्य नरसिंहारेड्डिनन्दस्य हिन्दुमतिनं सहकुटुम्बानां साङ्ख्यायनगोत्रस्य श्रीशरणनन्दस्य विजयलक्ष्मीनन्दस्य श्रीकान्तनन्दस्य अनुजानन्दस्य वर्णिकानन्दस्य श्रीनाथनन्दस्य श्रवन्तिनन्दस्य सहकुटुम्बानां कश्यपगोत्रस्य मुकेश जयसिंहनन्दस्य सोनीनन्दस्य विकासनन्दस्य अभिषेकनन्दस्य सहकुटुम्बानां चरगणगोत्रस्य महिपालरेड्डिनन्दस्य मंजुलानन्दस्य यशवन्तरेड्डिनन्दस्य कवितानन्दस्य सहकुटुम्बानां सौरजनगोत्रस्य मनोहरचार्यनन्दस्य सुजातानन्दस्य कृष्णानन्दस्य बालाजीवेङ्कटनन्दस्य सहकुटुम्बानां धामजगोत्रस्य वेङ्कटरमणानन्दस्य लक्ष्मीनन्दस्य सहकुटुम्बानां गोपनगोत्रस्य वंशीकृष्णदेवदानन्दस्य सहकुटुम्बानां वैद्युतिमहाशिवगोत्रस्य विजयकुमारनन्दस्य कल्याणनन्दस्य विष्णुवर्धिकानन्दस्य युवचौर्यानन्दस्य सहकुटुम्बानां सुब्रह्मण्यगोत्रस्य प्रकाशनन्दस्य पावनेनन्दस्य लक्ष्मीश्रीनन्दस्य वैभवानन्दस्य सहकुटुम्बानां निगुडपालगोत्रस्य मल्लेशनन्दस्य नागमणिनन्दस्य परमेश्वरनन्दस्य साहित्यानन्दस्य माधवानन्द सहकुटुम्बानां पिप्पलगोत्रस्य नागवेङ्कटसञ्जीवनन्दस्य मौलिकानन्दस्य ज्ञानदीपनन्दस्य वेङ्कटरमणनन्दस्य श्यामलानन्दस्य सहकुटुम्बानां पैडिपालगोत्रस्य बाबूरानन्दस्य शिवकुमारनन्दस्य कृष्णकिरणनन्दस्य विनयकार्तिनन्दस्य दीप्तिमाधुरीनन्दस्य कियानन्दस्य रोहितानन्दस्य सहकुटुम्बानां पशुनेलगोत्रस्य सत्यनारायणनन्दस्य चन्द्रकलानन्दस्य नवीनकुमारनन्दस्य सुनीतानन्दस्य सहर्षन्दस्य लक्ष्मीनन्दस्य सहकुटुम्बानां यालगुडगोत्रस्य मोहनरेड्डिनन्दस्य वाणिनन्दस्य विश्वेश्वररेड्डिनन्दस्य
गोत्रस्य वेणुगोपालनस्य अमादेवीनस्य हर्षवर्धनस्य हरिवर्धनस्य सह कुटुम्बानां पचमनेलगोत्रस्य शिवप्रसादस्य स्वातिनस्य सौर्यदेव सुब्बारानंद वेंकटरमणानंद सह कुटुम्बानां भारतगोत्रस्य मणिरानंदस्य तेजोनंदस्य वेंकट श्रीकांतस्य सह कुटुम्बानां कौंडिन्यगोत्रस्य नरेन्द्रगौडनंदस्य अनितानंदस्य शशिधरगौडनंदस्य सतीश गौडनंदस्य सचरितानंदस्य आदित्य गौडनंदस्य कृतिकानंदस्य विनय कुमार गौडनंदस्य अवंतिकानंदस्य सह कुटुम्बानां कौंडिन्यगोत्रस्य श्रीधर गौडनंदस्य राधिकानंदस्य सौम्यानंदस्य विजय साई गौडनंदस्य श्राव्यानंदस्य सह कुटुम्बानां कौंडिन्यगोत्रस्य नागभूषण गौडनंदस्य स्वरूपिणीनंदस्य साई तेज गौडनंदस्य संगीतानंदस्य सह कुटुम्बानां जगदाभरणगोत्रस्य वेंकटरमणमूर्तिनंदस्य मरणनंदस्य फल्गुणीनंदस्य सह कुटुम्बानां रामानुजगोत्रस्य संदेशनंदस्य श्रावणीनंदस्य श्रेयांसायनंदस्य सह कुटुम्बानां ब्रह्मर्षगोत्रस्य नागराजुनंदस्य श्रीलतानंदस्य शिवकुमारनंदस्य आकांक्षानंदस्य सह कुटुम्बानां मिथुनगोत्रस्य ईश्वर रावणंदस्य सत्यवतीनंदस्य लोकेशनंदस्य नंदितानंदस्य गुरुचरणंदस्य मिहिरानंदस्य किशोरनंदस्य श्रीलतानंदस्य निखिलनंदस्य निकितानंदस्य गांधीनंदस्य नीतिकुमारनंदस्य सह कुटुम्बानां आर्यगोत्रस्य सूर्यनारायण मुद्दनंदस्य करणश्रीनंदस्य सह कुटुम्बानां कौंडिन्यगोत्रस्य कनकराजनंदस्य सीतानंदस्य प्रत्येकनंदस्य साई रक्षितानंद सह कुटुम्बानां साई रक्षितानंद सह कुटुम्बानां दक्षिण महावर्गोत्रस्य शंकर रावणानंदस्य शंकरनंदस्य लक्ष्मीदेवीनंदस्य मनोहरनंदस्य भानुतेजनंदस्य मिहिरानंदस्य गौतमनंदस्य सह कुटुम्बानां मार्कण्डेयगोत्रस्य अच्युत रावणानंदस्य सुवर्णानंदस्य संहितानंदस्य चरितानंद सह कुटुम्बानां वार्तुलसगोत्रस्य सांबशिव दीपकनंदस्य शरदनंदस्य श्राव्यानंदस्य श्रुतिनंदस्य प्रभादेवीनंदस्य सह कुटुम्बानां वरिष्ठ महाराजगोत्रस्य साई दिनेशनंदस्य श्रावणीनंदस्य श्रीहानंदस्य सह कुटुम्बानां मार्कण्डेयगोत्रस्य राममोहन रावनंदस्य रेणुकानंदस्य साई प्रीत्यानंदस्य प्रीतिनंदस्य सह कुटुम्बानां चंद्रकुलगोत्रस्य संतोष कुमार नंदस्य रजितानंदस्य वेंकटरमणानंदस्य सह कुटुम्बानां गौतमगोत्रस्य पट्टाभि रामाचरणनंदस्य माधवेनंद सह कुटुम्बानां भार्गवगोत्रस्य रविचंद्रनंदस्य राम अनिलानंदस्य सह कुटुम्बानां मातृगोत्रस्य एयं ममतानंद लक्ष्मी विजयानंद लक्ष्मी प्रख्यानंदस्य सह कुटुम्बानां निलवरगोत्रस्य रवीन्द्रनाथ सुभाषिणंद निहारगरेड्डनंद कार्तिकरेड्डनंदस्य रामसुब्बारेड्डनंदस्य नागलक्ष्मीनंदस्य सह कुटुम्बानां काशीपरिगोत्रस्य नंदस्य विजयानंद सह कुटुम्बानां कल्लूरगोत्रस्य रविकुमार कुमारनंदस्य प्रत्येकनंदस्य मानसानंद सह कुटुम्बानां उत्तमगोत्रस्य सरोजिनीबाईनंदस्य भाग्यनंदस्य श्रीनिवासनंदस्य कवितानंद सिद्धार्थानंद सहस्रानंद सह कुटुम्बानां स्वप्नगोत्रस्य इंदिरा भाईनंदस्य मोहन शिवकुमार श्रुतिनंदस्य अभिषेकनंद सह कुटुम्बानां पुलिगोत्रस्य राजेन्द्रनंदस्य निर्मलानंदस्य नितेशनंदस्य प्रणेशनंदस्य सह कुटुम्बानां प्रसादगोत्रस्य अभिषेकनंदस्य रेणुकानंदस्य अचित्रीनंदस्य रेयाचनंदस्य सह कुटुम्बानां भारद्वाजगोत्रस्य प्रत्युषानंदस्य उमानंदस्य विनायकनंद सह कुटुम्बानां पद्मनेडगोत्रस्य अशोक कुमारनंदस्य शारदानंदस्य हरीष्टानंदस्य विक्टोरिया दियानंदस्य सिद्धानंदस्य सह कुटुम्बानां पांडवगोत्रस्य बालकृष्णानंदस्य मंजुलानंदस्य नीरदानंदस्य श्रेयस्विनंदस्य मेधस्विनंद देवांशं सह कुटुम्बानां तूगर्लगोत्रस्य दयानंद यादवनंदस्य वरलक्ष्मीनंदस्य वाणी सुनंदनंदस्य नागराजु यादवनंदस्य सह कुटुम्बानां पुलमालगोत्रस्य रोशननंदस्य हिंदूनंदस्य अक्षतानंदस्य निष्ठानंदस्य सह कुटुम्बानां
कण्वगुणभद्रस्य साईकिरणस्य प्रतिभानस्य षण्मुखानन्दनं सहकुटुम्बानां आरद्वाज्योतिरस्य रतन बालनं संध्या राणीनस्य ईश्वर हंसरान्त कालिकराजनं सहकुटुम्बानां जमदग्निहोत्रस्य शंकर रावणानस्य शोभा राणीनस्य शिवकुमारनस्य राधिकानस्य गायत्रीनस्य महेशनस्य श्री आनंद सहकुटुम्बानां कौंडिन्यहोत्रस्य जयराम पौर्णमस्य राणीनस्य अरुण कुमार राज निकितानस्य हर्षवर्धनानस्य सहकुटुम्बानां चंद्रबालहोत्रस्य हरिप्रसाद रेड्डी ज्योतिनस्य जितेन्द्र प्रसाद रेड्डी महेश प्रसाद रेड्डी सहकुटुम्बानां परशुरामहोत्रस्य जयकुमार रामस्य लता देवीनस्य आर्द्रानस्य आर्यानस्य सहकुटुम्बानां कौंडिन्यहोत्रस्य वासवनानस्य काव्यानस्य प्रणवीनानस्य यशस्विनान्यस्य सहकुटुम्बानां आरण्यभद्रस्य हनुमन्त रावणान्यस्य लक्ष्मीनान्यस्य पार्थानान्यस्य स्वातिनान्यस्य रुक्मिणान्यस्य आदित्यनान्यस्य सहकुटुम्बानां उदुरुपालगोत्रस्य सुधाकर रेड्डिनं सर्वजनान्यस्य वंशीकृष्णन् हरिदिव्यं स्वरा देवीनान्यस्य मयूखानान्यस्य सहकुटुम्बानां टंगुडूरुगोत्रस्य वरुण कुमार रेड्डिनन्यस्य सुष्मानन्यस्य तन्मिहानन्यस्य मदन मोहन रेड्डिनन्यस्य भूलक्ष्मी देवीनन्यस्य सहकुटुम्बानां कौंडिन्यपुत्रस्य धनचक्रवर्णनन्यस्य राजेश्वरीनन्यस्य हर्षवर्धन गौडनन्यस्य सहकुटुम्बानां सहकुटुम्बानां सिद्धार्थनन्यस्य प्रियदर्शनस्य शोभा राणीनन्यस्य सहकुटुम्बानां मधुनवलगोत्रस्य रामगोपालरेड्डिनन्यस्य श्रावणीनन्यस्य गोवर्धन रेड्डिनन्यस्य विजयलक्ष्मीनन्यस्य सहकुटुम्बानां मार्कण्डेयगोत्रस्य वेणुगोपालनन्यस्य वाणीश्रीनन्यस्य विनीतनन्यस्य प्रत्युषनन्यस्य सहकुटुम्बानां कोमनूरुभद्रस्य अच्युतरेड्डिनन्यस्य पद्मानन्यस्य राजेश रेड्डिनन्यस्य नम्रतानन्द सहकुटुम्बानां पिलवारभद्रस्य रविशङ्करनन्यस्य रजनीनन्यस्य उमामहेश्वरीनन्यस्य विजयलक्ष्मीनन्यस्य सहकुटुम्बानां वसिष्ठगोत्रस्य विश्वनाथ रवीन्द्रनन्यस्य निर्मलानन्यस्य अभिजितनन्यस्य सहकुटुम्बानां भारद्वाजगोत्रस्य मधुनारायणनन्यस्य निखिलानन्यस्य सहकुटुम्बानां काश्यपतिगोत्रस्य रमादेवीनन्यस्य मनोजानन्यस्य सूर्यरामानन्यस्य सहकुटुम्बानां कौंडिन्यगोत्रस्य श्रीहरिहर भास्कर पल्लवशर्मानन्यस्य मीनाक्षीदेवीनन्यस्य तेजस्वीनन्यस्य सहकुटुम्बानां टंगुडूरुभद्रस्य संतोषरेड्डिनन्यस्य उषश्रीनन्यस्य हंसिनीरेड्डिनन्यस्य प्रचेतरेड्डिनन्यस्य सहकुटुम्बानां कौंडिन्यगोत्रस्य वसन्तगौडनन्यस्य साहिज्योतिनन्यस्य दीपांशगौडनन्यस्य रक्षितनन्यस्य सावित्रीनन्यस्य सहकुटुम्बानां मनोहरभद्रस्य वीरप्रवीणरेड्डिनन्यस्य चैतन्यनन्यस्य आरुष्णन्यस्य निध्वाननन्यस्य सहकुटुम्बानां शिवगोत्रस्य सेंथिलकुमारनन्यस्य स्टेल्लानन्यस्य सूर्यकुमारनन्यस्य कार्तिकेयनन्यस्य सहकुटुम्बानां
नागेन्द्र महार्षवर्धनस्य रंजित कुमार रामेश मणिजा रामेश रेणुका रामेश धीर रामेश ध्रुव रामेश गोपाल कुमार रामेश सहकुटुम्बानां गौरवदुर्गस्य मणिकुमार रामेश सौजन्य रामेश वेंकट नागेश सहकुटुम्बानां चौरेगौरवदुर्गस्य राजेन्द्र रामेश सुरेखा रामेश शिवरामकृष्ण प्रसाद रामेश बालाजी प्रसाद रामेश कलावंदनं सहकुटुम्बस्य वीर वेंकट सत्यनारायण रमण रामेश वाणी रामेश सृजन वर्मन लक्ष्मी सुधीनां सयानंद सहकुटुम्बानां प्रदेशगोत्रस्य वेंकट सोमनाथ शिल्पन दियानां सर्जनां सहकुटुम्बानां तिरुमलगोत्रस्य वेंकट कृष्णमूर्तिनाम्यस्य वीरवाणिनाम्यस्य दाक्षायणीनाम्यस्य हिमबिन्दुनां सहकुटुम्बानां श्रीभद्रगोत्रस्य जगन्मोहन राव नाम्यस्य भावनानाम्यस्य साई मानसनाम्यस्य भारतीनाम्यस्य सहकुटुम्बानां राजनगोत्रस्य श्री कल्याणां सुधा रणितचन्द्र श्री वैष्णवनाम्यस्य सहकुटुम्बानां रेणुगोत्रस्य अश्विन रेड्डिनाम्यस्य पावनीनाम्यस्य टीना रेड्डिनाम्यस्य रेजन शेट्टी पीतलगोत्रस्य राकेश नाम्यस्य सहकुटुम्बानां कोनालगोत्रस्य दुर्गाप्रसादनाम्यस्य दुर्बलक्ष्मीनाम्यस्य यशवंत वेंकट साई कुमारनाम्यस्य शामिका गौरी प्रियानाम्यस्य सहकुटुम्बानां सुवर्णगोत्रस्य अग्निमित्राम्यस्य सूर्यनाम्यस्य आरुष्णाम्यस्य ज्ञानेश्वरनाम्यस्य रत्नमालानाम्यस्य सहकुटुम्बानां परिकिगोत्रस्य अरुणकुमारनाम्यस्य बबीतानाम्यस्य गुणात्यानाम्यस्य गुणवर्धनाम्यस्य सहकुटुम्बानां परिकिगोत्रस्य अनिलकुमार सतीश सुवाचिका चन्द्रकलानाम्यस्य सहकुटुम्बानां चरुगोत्रस्य मोहन रेड्डी सुचिता श्री डबडीतनाम्यस्य श्री लक्ष्मणानाम्यस्य राजा रेड्डिनां सहकुटुम्बानां कमण्डलगोत्रस्य रङ्गయ్య गौडनाम्यस्य मंगम्मानाम्यस्य साईराम गौडनाम्यस्य तुलसीनां सहकुटुम्बानां शनिचन्द्रगोत्रस्य वेंकट गुरुचरण कार्तिकनाम्यस्य मधुरिमानाम्यस्य महालक्ष्मी साईधृतिनाम्यस्य श्रीनिवास रावणं सत्यवतीनां सहकुटुम्बानां काप्रवेणगोत्रस्य राधेयानाम्यस्य अन्यम्मानाम्यस्य कृष्णानाम्यस्य गङ्गामणनाम्यस्य श्रीकान्ताम्यस्य मुरलीनाम्यस्य ज्योत्स्नानां सहकुटुम्बानां पतिकामगोत्रस्य राधाकृष्णनाम्यस्य ममतानाम्यस्य दीपकाम्यस्य वैशालीनाम्यस्य वेंकटराणाम्यस्य लीलानाम्यस्य सहकुटुम्बगोत्रस्य राधामूर्तिनाम्यस्य सुशीलानाम्यस्य दिनेश कुमारनाम्यस्य पावनीनाम्यस्य ऐरानाम्यस्य सहकुटुम्बानां बुधनगोत्रस्य रंजित कुमारनाम्यस्य प्रियांकानाम्यस्य अज्ञानाम्यस्य आर्यनाम्यस्य सहकुटुम्बानां आर्यनाम्यस्य सहकुटुम्बानां आनन्दगोत्रस्य रामसोमेश्वर रावणाम्यस्य सुदेवनाम्यस्य सहकुटुम्बानां बुद्धनागब्रह्मश्वरस्य शिवकुमारनाम्यस्य भवानीनाम्यस्य विवेककुमारनाम्यस्य श्रुतीनाम्यस्य पुनर्नवग्रस्य कोटेश्वर रावणाम्यस्य शेषकुमारीनाम्यस्य वेंकटसाईनाम्यस्य अच्युतानां सहकुटुम्बानां बुद्धनागब्रह्मश्वरस्य शिवकुमारनाम्यस्य भवानीनाम्यस्य विवेककुमारनाम्यस्य श्रुतीनां सहकुटुम्बानां शिवगोत्रस्य साईकिरणांस्य हेमरतनं वर्धनाम्यस्य शैलजनं सहकुटुम्बं पसुरेड्गोत्रस्य श्रीकरनाम्यस्य ममतानाम्यस्य श्रेयान्नाम्यस्य मुकुन्दनाम्यस्य अनुराधानां सहकुटुम्बानां पसुरेड्गोत्रस्य पसुरेड्गोत्रस्य श्रीकान्ताम्यस्य ममतानाम्यस्य श्रेयान्नाम्यस्य मुकुन्दनाम्यस्य अनुराधानाम्यस्य सहकुटुम्बानां कौण्डिन्यगोत्रस्य
कौंडिन्यसोदरस्य श्रीनिवासराजनं च कृष्णकुमारिणं च ऋषिकेशं नीलक्षणं च कुटुम्बानां रेचर्यपुत्रस्य चन्द्रशेखररेड्डिनस्य माधुरीनन्दस्य साईकृष्णरेड्डिनस्य वंशीकृष्णरेड्डिनस्य वज्रमानं च कुटुम्बानां रेचर्यपुत्रस्य चन्द्रशेखररेड्डिनस्य माधुरीनन्दस्य साईकृष्णरेड्डिनस्य वंशीकृष्णरेड्डिनस्य वज्रमानं च कुटुम्बानां पार्वतीकलपुत्रस्य पुल्लयनस्य हेमरतनस्य सिद्धार्थ साईचन्द्रनस्य भार्गवीनस्य चारुभाषसूर्यतेजनं च कुटुम्बानां कौंडिन्यसोदरस्य श्रीधरगौणस्य ललितानन्दस्य हर्षवर्धनस्य परिणयनं च कुटुम्बानां वीरचन्द्रवदस्य वरदचन्द्रनस्य विश्वश्रीणं च नागेश्वरेण च कुटुम्बानां कौंडिन्यसोदरस्य प्रदीपनस्य पद्मावतीनस्य वसन्तीनस्य बालमहेश्वरं च कुटुम्बानां चनकुलपुत्रस्य नरेशनस्य नागरणस्य मनीषं राजनस्य मन्नकं मनमानं च कुटुम्बानां पालकैगोत्रस्य सोमयनस्य रूपदेवीनस्य शरण्यनस्य नितीशनस्य लिंगीशनं च कुटुम्बानां कौंडिन्यमुनिगोत्रस्य पतङ्गिनस्य समुद्रं च लक्ष्मीपतिनस्य गीतानं च वेदानं च आराध्यनं च कुटुम्बानां पुलिगोलगोत्रस्य दुर्लभवेङ्कटेश्वरनस्य वेंकटरत्नं च रमेशं च कुटुम्बानां काश्यपतिपुत्रस्य पट्टाभिरामाचरणं च बालमणिनं बालसरस्वतीनं च रविकुमारनस्य लक्ष्मीनं च आदित्यानन्दस्य आदित्यम्मानं च कुटुम्बानां सनातनपुत्रस्य श्रीनिवासनस्य पूर्णिमानं च राहुलं च रमेशनं च कुटुम्बानां मणिपालपुत्रस्य अमरेन्द्ररेड्डिनस्य लिंगारेड्डिनं च मधुमतीनं च विजयभास्कररेड्डिनस्य हरिप्रियानं च तन्वीरेड्डिनं च मन्वीरेड्डिनं च लेपगोत्रस्य कुमारबाबुनस्य कुमारबाबुनस्य प्रशान्तिनस्य यजुर्वेदकुमारनस्य वेङ्कटरमणानस्य आनन्दम्मनं दयाकुटुम्बं सुधीष्णसूर्यगोत्रस्य सुधीष्णसूर्यगोत्रस्य नागभूषणस्य ललितनस्य वीरेन्द्रनस्य सुमन्त्रीनन्दस्य अनीशानन्दस्य आद्यानन्दस्य अय्यंशनन्दस्य सहकुटुम्बानां बलिक्षत्रगोत्रस्य नागभूषणनन्दस्य ललितानन्दस्य वीरेन्द्रनन्दस्य सुमन्त्रीनन्दस्य आश्रितनन्दस्य अनीशानन्दस्य आद्यानन्दस्य अय्यंशनन्दस्य सहकुटुम्बानां बलिक्षत्रगोत्रस्य वेङ्कटेश्वरनन्दस्य लक्ष्मीनन्दस्य वेङ्कटसाई चैतन्यनन्दस्य सहकुटुम्बानां बुद्धकुलगोत्रस्य नागराजनन्दस्य कृष्णवेणुं विनीतानन्दस्य अक्षितानन्दस्य ब्रह्मरामनं सहकुटुम्बं मुरकुलगोत्रस्य विजयकुमारनन्दस्य नागलक्ष्मणं संतोषकुमारं सर्वेशनन्दस्य धार्मिनन्दस्य श्रेयानन्दस्य साईकिरणस्य राजेश्वरनं सहकुटुम्बानां श्रीभगवदाग्नेय भगवद्गीत्यर्थं श्री भगवदाग्नेय भगवद्गीत्यर्थं प्रातःसन्ध्यां श्रीदेवी पद्मदेवता पूजां करिष्ये। ओं ध्यानं प्रातःसन्ध्यां श्री विघ्नेश्वर पूजां करिष्ये। ओं ध्यानं गणपतिं हवामहे कविं कवीनावस्त्रवस्त्रं ज्येष्ठराजं ब्रह्मस्पद आश्रमं मोदभिस्सदानं तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ओम महागणपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि सिंहासनार्थं अक्षतान् समर्पयामि पादयोः आर्घ्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्ध आत्मने समर्पयामि शुद्धदेव समर्पयामि। महागणाधिपतये नमः। महागणपतये नमः। महागणपतये नमः। वस्त्रयुग्मार्थं पुष्पाणि समर्पयामि।
पुष्पान् समर्पयामि। ओम महागणाधिपतये नमः। यज्ञोपवीतायतम् अलङ्कृतायतम् नक्षत्रप्रिय महागणाधिपतये नमः। नानाविधपरिमलपत्रं पुष्पपूजां परिमलपत्रपुष्पपूजां करिष्ये। ओम गं गणपतये नमः। ओम गं गणपतये नमः। ओम गजाननाय नमः। ओम गजाननाय नमः। ओम गणाध्यक्षाय नमः। गणाध्यक्षाय नमः। गणाध्यक्षाय नमः। विघ्नराजाय नमः। विघ्नेश्वराय नमः। विघ्नेश्वराय नमः। ओम दैवात्राय नमः। ओम त्रिमुखाय नमः। ओम प्रमुखाय नमः। ओम सुमुखाय नमः। ओम कृतिने नमः। ओम कृतिने नमः। ओम कृतिने नमः। ओम सुप्रदीप्त्याय नमः। ओम सुप्रदीप्त्याय नमः। सुप्रदीप्त्याय नमः। ओम सुकन्याय नमः। ओम सुराध्यक्षाय नमः। ओम सुरारिज्ञाय नमः। ओम सुरारिज्ञाय नमः। ओम सुरारिज्ञाय नमः। ओम महागणपतये नमः। ओम मांगाय नमः। ओम मांगाय नमः। ओम महाकालाय नमः। ओम महाबलाय नमः। ओम हेरंबाय नमः। ओम हेरंबाय नमः। ओम लंबचक्राय नमः। ओम हस्वग्रीवाय नमः। ओम हस्वग्रीवाय नमः। ओम प्रदवाय नमः। ओम प्राज्ञाय नमः। ओम प्रमोदाय नमः। ओम प्रमोदाय नमः। ओम श्रीपतये नमः। ओम वाक्पतये नमः। ओम श्रीगाय नमः। ओम आश्रितवत्सलाय नमः। ओम आश्रितवत्सलाय नमः। ओम शिवप्रियाय नमः। ओम शीघ्रकारिणे नमः। ओम शीघ्रकारिणे नमः। ओम शाश्वताय नमः। ओम बलान्विताय नमः। ओम बालवन्विताय नमः। ओम बलोत्थिताय नमः। ओम बलोत्थिताय नमः। ओम भक्तनिधये नमः। ओम भावगम्याय नमः। ओम भावगम्याय नमः। ओम भावात्मजाय नमः। ओम अग्रगामिने नमः। ओम अग्रगामिने नमः। ओम मंत्रकृते नमः। ओम चामीकरप्रभाय नमः। ओम सर्वाय नमः। ओम सर्वाय नमः। ओम सर्वगत्रे नमः। ओम सर्वाय नमः। ओम सर्ववास्याय नमः। ओम सर्वगत्रे नमः। ओम सर्वनेत्रे नमः। ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः। अजहस्ताय नमः। पार्वतीनन्दनाय नमः। ओम प्रभवे नमः। प्रभवे नमः। ओम प्रभवे नमः। ओम कालीमते नमः। ओम धृतिमते नमः। ओम
ओम कुमारगुरवे नमः ओम कुंडलासुरभंजनाय नमः ओम कामिने नमः ओम कपीतफलप्रियाय नमः कपीतफलप्रियाय नमः ओम जयते नमः ओम मंगलसुस्वराय नमः ओम प्रमादाय नमः ओम जयते नमः ओम जयते नमः ओम ब्रह्मरूपेण नमः ओम महोदराय नमः ओम मदोत्कटाय नमः ओम मदोत्कटाय नमः ओम यक्षकिन्नरसेविताय नमः ओम गंगासुताय नमः गंगासुताय नमः ओम गंभीरनिषदाय नमः गंभीरनिषदाय नमः ओम पटवे नमः ओम परस्मै नमः ओम परस्मै नमः ओम ज्योतिषे नमः ओम ज्योतिषे नमः ओम मकरान्तपदचित् तत्प्रभवे नमः ओम अभीष्टवरदाय नमः ओम अभीष्टवरदाय नमः ओम ओम पुष्करोत्क्षिप्तवारणाय नमः ओम पुराणपुरुषाय नमः पुराणपुरुषाय नमः ओम पूज्याय नमः ओम अग्रगण्याय नमः ओम अग्रगण्याय नमः ओम अग्रगण्याय नमः ओम अग्रपूज्याय नमः ओम अपाकृतपराक्रमाय नमः ओम सत्यधर्मिणे नमः ओम सत्यधर्मिणे नमः ओम सख्ये नमः ओम साराय नमः ओम सरसां पुनदये नमः ओम महेशाय नमः ओम महेशाय नमः ओम जीवितमन्मदाय नमः ओम विष्णुप्रियाय नमः ओम ब्रह्मविद्याय दानभुवे नमः ओम सहिष्णवे नमः ओम जिष्णुवे नमः ओम विष्णुप्रियाय नमः ओम भक्तजीविताय नमः ओम भक्तजीविताय नमः ओम जीवितमन्मदाय नमः ओम ऐश्वर्यकारणाय नमः ऐश्वर्यकारणाय नमः ततोसिद्धाय नमः विश्वदृशे नमः विश्वरक्षानिधाकृते नमः ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम श्रीकृष्णाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अदोक्षिताय नमः ओम नारसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः ओम प्रकृते नमः ओम विकृत्ये नमः ओम विद्याय नमः ओम श्रद्धाय नमः ओम विभूत्ये नमः ओम सुरभ्ये नमः ओम परमात्मिकाय नमः ओम वाचे नमः ओम पद्मालयाय नमः ओम पद्माय नमः ओम सुखये नमः ओम स्वाहाय नमः ओम सदाय नमः ओम सुधये नमः ओम धन्याय नमः ओम हिरण्मयाय नमः ओम लक्ष्मे नमः ओम नित्यपुष्टाय नमः ओम विभावस्ते नमः आदित्ये नमः ओम दित्ये नमः ओम दीर्घाय नमः ओम वसुधाय नमः वसुधारिणे नमः ओम कमलाय नमः ओम कांताय नमः ओम कामाक्षी नमः ओम क्रोधसंभवाय नमः ओम क्रोधसंभवाय नमः ओम अनुग्रहप्रदाय नमः ओम बुद्धये नमः ओम मनागाय नमः ओम अशोकाय नमः ओम हरिवल्लभाय नमः ओम अमृताय नमः ओम दीप्त्याय नमः ओम दृष्टये नमः ओम दारिद्र्यनाशिने नमः ओम ऋजुविष्करणे नमः ओम शान्ताय नमः ओम कृष्णमाल्याम्बाय नमः ओम प्रिये नमः ओम भास्कर्ये नमः ओम बिल्वनिलयाय नमः ओम वरारोहाय नमः ओम विहेशपुण्याय नमः ओम विहेशपुण्ये नमः उदारांगे नमः ओम हरिण्ये नमः ओम हेममालिन्ये नमः ओम धनदानि गच्छे नमः ओम सिद्धये नमः ओम सेनसौम्याय नमः ओम भवेश्वरदानन्दाय नमः वरलक्ष्मी नमः असुप्रदाय नमः हिरण्यप्राकाराय नमः समुद्रधन्याय नमः हर्याय नमः
देवी नमः विष्णुभक्त्य सरस्वती नमः नारायण पार्षदाय नमः दारिद्र्य वंचिने नमः सर्वभद्र वारिणे नमः दुर्गाय नमः महाकाल्याय नमः ब्रह्मा विष्णु शिवात्मकाय नमः विकाराभ्यां संपन्नाय नमः भुवनेश्वर्यै नमः ओम महागणाधिपतये नमः नानाविधपरिमलपुष्पपूजां समर्पयामि धूपम् ओम वनस्पति नैवेद्यम ओम भूर्भुवस्वः ऋतुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवस्वः ऋतुर्वरेण्यं सत्यं लभ्येन परिहृत्यामि अमृतमस्तमरुदपश्चनमसुर्गस्करमलकं महागणाधिपतये नमः ताम्बूलार्धं नक्षत्रान्यर्थे महागणाधिपतये नमः कर्पूरनीराजनम् ओम निराजनम ओम वेदाहमेकं गुरुजं महान्तं महारित्यवर्णं भक्तवारे सर्वाणि रूपाणि शरीरः नाम दृष्ट्वा हरिवरण्यदास्ते नजप्रदान्ये गोपायां सुखाय धीमहे राधान्यस्तमाञ्च अमृतगत्ये पठितम् अहोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यः नमस्ते अस्तुभ्यः सम्राजं च विराजं च विश्वेभ्यः लक्ष्मी राष्ट्रसुमुखेत्यामासुमुदामति सुरश्रीरसमस्तमङ्गलानि भवन्तु नित्यप्रियस्तु नित्यमङ्गलानि भवन्तु ॐ विनायकं नीराजनदृश्यं नीराजनं तद् आत्मनीयं समर्पयामि जय बोलो गणेश महाराज की जय। ओम राजाधिराजाय प्रसेदाहिने महाभयं वै श्रवणाय कुर्महे त्वमें कामकामाय मश्चुं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै
समय महाराजाय नमः ओम तत्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यम ओम तत्सर्वम् ओम तत्पुरोर्नमः अन्तःसरति भूतेषु गुहायां विश्वमतिषु त्वं यज्ञस्तु महत्कारस्तु इन्द्रस्वगन्धपुरस्वगं विष्णुत्वं ब्रह्मात्तं प्रजापतिः वददाप आभोज्योतिरसमृतं ब्रह्मागोर्भोऽसुरं नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नीं तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् सहस्रविद्यानां विश्वसर्वभूतानां ब्रह्मादिपति ब्रह्म ब्रह्मा शिवमे तदा शिवं वेदोपसमापन्निके मन्त्रसर्वेण श्रीमत् महागणापतेन प्रदक्षिणं यानि काञ्चपापानि जन्मान्तरवृतानि जातानि दक्षिणे प्रदक्षिणं पदे पापोऽहं पापकर्मां मावापतं पवात्रा हिमावृपे आदेवाचरणागणबद्धनान्यतान्तरणाट्ये त्वमेव सुखं तस्मात् कारुण्यभावं दक्षरक्षश्री आवाहिदेवता प्रदक्षिणमस्कार साक्षात्कार अमरावनस्कार पूजा समर्पयामि मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणनायकाय पूजितं मया देवा परिपूर्णं पुण्याद्यावाहन षोडशोत्तरपूजां समर्पयामि